रौरे मन के जोहार और जेके स्टडी चैनल में रौरे बनकर स्वागत है। हम माफ़ी चाहिला कि 2 दिन से वीडियो अपलोड नहीं होत रहे, काले कि मोर तबीयत ठीक नहीं रहे, मोके जाड़ लगत रहे है। नहीं तो आज से वीडियो के कंटिन्यू करबई। वैसे आज भी मोर तबीयत ठीक नाखे, फिर भी केते दिन छोड़बई नहीं, तो यह खातिर आज से कैसनो करके आज से मैं क्लास के रेगुलर करबो। तो बना रहा जेके स्टडी चैनल के साथे। तो आज हमिन नागपुरी भाषा में आज हमिन देखबई अनेक शब्दों में से एक शब्द, जेके हमिन सादरी में कहिला ढेर शब्द कर एगो शब्द, ठीक है। तो उकर बारे में हमिन देखबई और जेके हमिन समानार्थी भी कहिला, ठीक है। तो बिना देरी कर आज कर क्लास के शुरू करत ही। देखबई हमिन उ भुइयाँ जेकर में कुछो नहीं उपजेला। उ भुइयाँ में जो कुछो नहीं उपजेला, भुइयाँ माने का होता है? जमीन, ठीक है। तो उ भुइयाँ में जेकर में कुछो नहीं उपजेला, उके हम लोग का कहते हैं? उके हमिन कहिला उसर, ठीक है। तो दिखत है ओदे, अरे उसर कहिला, ठीक है। एक मिनट, तो इसको हम लोग क्या कहिला? उसर कहिला, ठीक है। तो ई भुइयाँ में जेकर कुछो नहीं उपजेला, ओके उसर कहेला, ठीक है। तो इके सादरी में हिंदी में का कहबई हमें? हिंदी में हम कहबई कि वह भूमि जिसमें कुछ भी पैदा नहीं होता है, जिसको हम लोग हिंदी में बंजर भूमि भी कहते हैं और उसको नागपुरी में हम लोग उसर कहते हैं, ठीक है। रौरे मन समझला? तो ऊ भुइयाँ मतलब ऊ जमीन में, वह जमीन, वह भूमि जिसमें कुछ नहीं उपजता है, ठीक है। अगला हम लोग देखते हैं लेवेक देवेक बात। लेवेक देवेक बात, लेवेक देवेक बात का अर्थ का हुई? लेन देन, ठीक है। लेन देन कर जे बात होएला उके हमिन लेवेक देवेक कहिला, जेके हमिन समानार्थी शब्द में अगर हमिन देखबई तो कचिया पैसा करके भी लिखल आवी, उके भी हमिन उपयोग कर सकीला, ठीक है। लेवेक देवेक के बदले में कचिया पैसा भी हमिन कहिला, ठीक है। और कचिया पैसा हिंदी में हमिन का कहबे के लेन देन, ठीक है, मतलब उधारी। अगला है कि जेकर बिहा नी हो हे, जेकर बिहा नी हो हे उके का कहिला? तो के कुंवार कहिला, ठीक है। मतलब हिंदी में हम देखबे तो का हुआ? जेकर विवाह मतलब जिसका विवाह, ठीक है, जिसका विवाह नहीं हुआ है, इसको हिंदी में हम लोग कहेंगे जेकर विवाह नहीं, जिसका विवाह नहीं हुआ है उसको कुंवार कहते हैं, ठीक है, कुंवारा, ठीक है। तो इको हम सादरी में कहबई जेकर बिहा नहीं हो हे ओके हमिन कुंवार कहिला। अगला है के जे दूसर पे आरोप लगाएला ओके ढेसाहा, ठीक है। यहाँ देसाहा लिखाई गेलो लेकिन होतो ढेसाहा, ढेसाहा, ठीक है। तो जे दूसर पे आरोप लगाएला, ठीक है, जिसको हम हिंदी में कहबई जो दूसरे पे आरोप लगाता है या इल्ज़ाम लगाता है उसको हम लोग क्या कहते हैं? तो वही चीज़ बोल रहा है सादरी में कि जेकर जे दूसर पे आरोप लगाएला ओके हमिन का कहिला? ओके हमिन समानार्थी शब्द में ढेसाहा कहबई, ठीक है। अगला कोई देखबई, अगला समानार्थी शब्द है कि जेकर काया थुल थुल है, जेकर काया थुल थुल है। काया माने का हुई? काया माने हुई शरीर, ठीक है। काया माने शरीर और थुल थुल माने का हुई? कली हक जो लास्ट क्लास रहे विलोम शब्द कर उकर में हम देख रहे थुल थुल माने। मोटा, ठीक है, मोटा। तो जेकर काया थुलथुल है ओके हमिन मोटका भी कहिला। ओकर समानार्थी शब्द में हमिन ओके मोटका भी कहल जाएला, ठीक है। अगला है कि हिन्ने हुने छिटाल है, हिन्ने हुने छिटाल है, ओके का कहल जाएला? ओके छितराल कहल जाएला, ठीक है। छितराल माने हुने हुने बिखरल है के, और हिन्ने हुने का हुई कर माने इधर उधर हुई, ठीक है, इधर उधर, इधर उधर बिखरा हुआ, ठीक है, बिखरा। छिटाल माने का हुई? छिटाल माने हुई बिखरा, ठीक हो, समझ में आ गलो। हिने हुने छिटाल है ओके छितराल भी कह सके ना हमें, ठीक है। अगला देखबई कि जेकर एगो आँख है ओके का कहल जाएला? जेकर एगो आँख है ओकर समानार्थी शब्द का हुई? ओकर समानार्थी शब्द हुई काना। जैसन हमिन झारखंड में रहिला तो झारखंड में हमिन देखबे अगर तोहिन देहात बटे जाबा जिधर जिने साथी बोलल जाएला तो ऐसा आदमी मन के गांव वाला मन काना कहेना, ठीक है। आँख माने आँख, ठीक है, जेकर एगो आँख है, ठीक है, एगो, एगो माने एक, ठीक है। अगला हमिन देखबई, अगला हुई जेकर मुड़े चूल नाखे, जेकर मुड़े चूल नाखे ओके हमिन मुंडला भी कहिला, ठीक है, मुंडला भी कहिला। मुड़े माने का हुई? मुड़े कर माने हुई सिर, ठीक है, और चूल कर माने हुई का? चूल कर माने हुई बाल, ठीक है। आजकल जैसन हमिन देखिला गाना में, बादशाह कर गाना में उकर में ई वर्ड के आजकल डालल जाए है। तो चूल के हमिन बंगाली में भी कहल जाएला। जैसन अगर हमिन हमर पिछला वीडियो देखबा नागपुरी विषय कर विशेषता के बारे, उद्भव कर बारे में, तो उकर में हमिन देखबे तो जो नागपुरी है के उकर में 2-4 गो भाषा कर असर हो, बंगाली कर हो, उड़िया कर हो, भोजपुरी कर हो, तो इस तरह से है ना, हिंदी कर भी हो, है ना। तो यही खातिर हियाँ पे नागपुरी में हमिन बंगला भाषा के भी जोड़ल जाए है, ठीक है। जैसे यहाँ चूल देखा था वो बंगला भाषा है के, ठीक है। तो समझ में आ गया। और मैं कहबो कि कॉपी रखा और कॉपी में लिखत रहा, ठीक है। अगर नहीं चाहिए, अगर इनका PDF भी चाहिए तो तोहिन के PDF मिल जाए, ठीक है। तो बस तोहिन बता देबा, ठीक है। अब मैं जल्दी ही टेलीग्राम में ग्रुप चैनल बनाबो, ठीक है, टेलीग्राम में, तो हुआ भी तोहिन जुड़ सकेला, ठीक है। और जो मन नागपुरी व्याकरण के बारे में डिटेल से चाहिए जाने तो तोहिन एकदम से हमर चैनल में प्लेलिस्ट में जाबा और नागपुरी ग्रामर कर कर ऑप्शन बनल होता, ठीक है, नागपुरी ग्रामर, ठीक है, नागपुरी ग्रामर कर कर एगो ऑप्शन बनल होई, ठीक है। तो उकरे में जाए के तोहिन वहाँ जाकर भी तोहिन पूरा वीडियो जो एकदम डिटेल में मैं बना हूँ, ठीक है, डिटेल में संज्ञा, विशेषण, सर्वनाम, ऑल टोटल ग्रामर कर, तो वहाँ भी तोहिन जाके देख सकेला, ठीक है। अगला हमिन देखबई जेकर आगे दने कर चूल नाखे, फिर बाल से संबंधित है के क्वेश्चन। जेकर आगे चूल नाखे मतलब जेकर सिर में आगे बटे, मतलब जो आगे वाला जो पोर्शन रहे ना ने हुआ पर बाल नहीं रहेला तो के हमिन चांडिल भी या फिर चंडला, ठीक है, चंडला भी कहल जाएला, ठीक है, चंडला तो यहो कहल जाएला, ठीक है। अगला हमिन देखबई जे गुरु कर कुबड़ गरु, ठीक है, गरु, जे गरु कर कुबड़ निकलल जाएला, जे गरु कर कुबड़ निकलल जाएला तो उके हमिन कुबड़ा भी कहे ना, ठीक है। आदमी मन कर नहीं एकदम टेढ़ा कुबड़ा जैसन चलथु ना, तो उके हमिन सादरी में नागपुरी में कुबड़ा भी कहल जाएला, ठीक है। गरु माने का हुई? गरु कर माने हुई गाय, ठीक है। खेतक धइरे गड्ढा, यहाँ गड्ढा जेकर में पानी रहे। तोहिन अगर देहात जब पहाड़ पठारी इलाका जो जंगली इलाका जो रहेला तो हुआ जाबा नहीं तो हुआ कुइयाँ ज़्यादा नहीं रहेला, तो हुआ ऐसने एगो गड्ढा तरी रहेला खेते में, ठीक है। खेते में गड्ढा तरी रही और उकर में पानी हमेशा महीनों भर 12 मासा पानी डिलल रहेला, ठीक है। तो उके हमें डांडी भी या डांडी भी कहल जाएला, ठीक है। डांडी, ठीक है, डांडी नहीं डाड़ी, डाड़ी कहल जाएला, जो खेते के बीचे में रहेला, ठीक है। खेते के किनारे रही या बीच में रही, कहाँ रही, लेकिन गड्ढा रही और उकर में एकदम सफ़ा पानी एकदम रही, ठीक है। तो उकर पिए के लिए घर कर काम करेले, हियाँ से गांव वाला मन इस्तेमाल करेला, ठीक है, जंगल इलाका में। अगल देखबे, जहाँ बिहा होएला, जहाँ बिहा होएला उके हमीन मड़वा भी कहल जाएला। जैसे हमें झारखंडी है कि आदिवासी जनजाति में देखबा तो हिन कि हुआ पे जो मड़वा बनायल जाएला, हर धर्म में हर जाति में मड़वा बनायल जाएला और तो हुए पर शादी होवल जाएला, ठीक है। तो उके हमीन मड़वा भी कहल जाएला, ठीक है, मड़वा। अगला देखबे, जे गरु छकरी चराएला उके हमीन हिंदी में भी चरवाहा और नागपुरी में भी हमीन चरवाहा कहिला। तो इकर समानार्थी शब्द ये है के, ठीक है। जे गरु चकरी चराएला उके हमीन चरवाहा भी कह के उके हमीन शब्द निर्माण में प्रयोग कर सकील जाएला, ठीक है। अगला देखबे हमीन, जे पोड़ गेलक है, जे पोड़ गेलक है उके हमीन पोड़ाल भी कहिला, ठीक है, नागपुरी में। पोड़ मतलब क्या, जल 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 जाना, जलना, ठीक है। तो जे पोड़ गेलक है, अगर हमीन घर में देखिला रोटी बनाथु ना my मन आयो मन, तो आयो मन से अगर रोटी अगर जल जातो तो क्या हमीन सादरी में क्या कहबे नागपुरी में, रोटी पोड़ गेलक, तियन पोड़ गेलक, यह तरह है ना। तो पोड़ाल इके हमीन यूज कर सकीला, प्रयोग कर सकीला। लड़ाई करे वाला मर्द, लड़ाई करे वाला मर्द, तो लड़ाई का हुई ला तो इन जानबे करला, और मर्द माने का हुई, मर्द माने हुई आदमी, आदमी, ठीक है। तो उके हमीन झगड़ाहा भी कहिला, ठीक है, झगड़ाहा या झगड़ाहा लिख, झगड़ाहा नहीं कहबे, झगड़ाहा कहबे, ठीक है, झगड़ाहा। और अगर कोई छोड़ी मन करबथुन, मतलब स्त्री जात मन करबे, महिला जात मन करबे, लड़ाई करे वाला जनी होतो, छोड़ी होतो, ऐसन के जगह पे हमें झगड़ा ही भी प्रयोग कर सकबे, ठीक है। और वैसन मन के जो फीमेल मन ले जो इस्तेमाल होतो झगड़ा ही, और मेल मन ले झगड़ा हा, ठीक है। अगला हमें देखबे, जे जनाना नाच गान करेला, जे जनाना नाच गान करेला, जनाना माने का हुई, स्त्री, महिला, ठीक है। जे जनाना मन नाच गान करेला उके हमीन का कहबे, उके हमीन नचनी कहना, ठीक है, नचनी। इकर बदले में हमें नचनी शब्द कर भी प्रयोग कर सकीला, ठीक है। अगला हमीन देखबे, जे घर में घुसल रहेला, माने समझला, जे घर में एकदम दिन भर घुसल रहबे, कुछो काम भी नहीं हो तो हो घर भीतरे। हमीन आजकल करके जनरेशन के अगर हमीन देखबे तो ज़्यादातर ज़्यादा आजकल घरे भीतरे घुसल रहे ना आजकल के छुआ मन, छोड़ी मन, आदमी मन, है ने। तो ऊ मन के ऐसा आदमी मन के हमीन का कहबे, तो वैसन आदमी मन कर घर घुसना या घर घुसनी जैसन शब्द कर प्रयोग कर सकीला, ठीक है। जैसे पहले का जमाना रहे, पहले जैसे आजकल हमन टीवी देखिला ना, तारक मेहता, तो ओकर में है ना भिड़े भिड़े बताथो ना कि अपन जमाना वाला, तो वैसने तो उ जमाना में नहीं पहले आदमी मन घर भीतरे रहबे नहीं करत रहे। छउआ मन बाहरे खेलबाय, आयो बाबा मन खेत में काम करे जाबाय, है ना। काले काले कि पहले ऐसा सुविधा नहीं रहे, सब काम अपने करे के पड़त रहे, ठीक है। तो वही खातिर जैसे आजकल तो का हो गए, छउआ मन एकदम मोबाइले में घुसल रहे ना नहीं आजकल, लेकिन पहले ऐसा नहीं होत रहे, ठीक है। जे मनक बात मन में रखेला, जे मनक माने जो लोग, ठीक है, जे मनक कर मतलब वे जो लोग बात मन में रखता है वो मन के का कहल जाएला, गुमन मुहा, ठीक है। गुमन मुहा मतलब भीतरे अपन दिल में अपन मन में एकदम बात के छिपाए के रखथु ना, है ना। जैसे आजकल छोड़ा छोड़ी मन के सन पसंद पसंद वसंद करबे तो, लेकिन वो मन बताबे नहीं करथु ना, है ना, मन में छिपाए के रखथु ना। तो ऐसे ही के वैसने बात के हमिन गुमन मुहा भी कह सकीला, ठीक है। अगला देख भाई, जे एकदम मैलाल रहेला, मैलाल मतलब गंदा, जे एकदम गंदा जैसा रहेला उ मन के का कहबई हमें, उ मन के हमें मैलाहा कहबई, ठीक है, या गंदलाहा, मैलाहा या गंदलाहा हमिन ई शब्द का प्रयोग कर सकीला। तो ढेर शब्द के बदले में एगो शब्द ऐसनो में निकलता, ठीक है। जैसे गंदलाहा, मैलाहा, लेसड़ाहा, ऐसा शब्द कर भी इस्तेमाल हो सकेला, ठीक है। और जेखर ठन कुछो नाखे, जेखर ठन कुछ नाखे मतलब कुछ भी नहीं है, उ मन के हमिन का कहबई, का कहबई उ मन के एक मिनट माफ कीजिएगा। तो उ मन के हमिन कहबई कंगाल, ठीक है, कंगाल, लंगटा, ऐसा वर्ड कर शब्द कर हमिन इस्तेमाल कर सकीला, ठीक है, नागपुरी भाषा में। तो आज हमिन समानार्थी कर भाग 1 देख ली, ठीक है। और इकर अगला भाग कर लानबो, काले कि ज़्यादा लंबा क्लास मुके करे पसंद नाखे, ठीक है। जितने छोटा क्लास ले उकर में छुआ मन जितने समझ जाबे वह बेसे के, ठीक है। जितने लंबा 1 घंटा 2 घंटा क्लास मुके पसंद नाखे, तो यही खातिर मैं छोटका छोटका क्लास लानो ना, जिकर से तोहिन और अच्छा से समझबा, ठीक है, बोर ना होबा क्लास में, ठीक है। अगर जैसे चेहरा दिखाए के क्लास करे वाला रहतलो तो मैं जरूर लंबा क्लास लेतलो, ठीक है। काले कि चेहरा देख देख के क्लास में छुआ मन बोर नहीं होबे, लेकिन ऐसा वाला जो क्लास रहेला उकर में छुआ मन जल्दी बोर हो जाना, ठीक है, ठीक है। तो ऐसे क्लास का हिये ख़त्म करी थी, और अनेक शब्दों कर एक शब्द, ढेरों शब्द कर बगरा शब्द से और एगो क्लास होवी, तो क्लास कैल हुई, ठीक है। तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा ज़रूर से शेयर करबा, ठीक है। हमारे लिए गुरु दक्षिणा यह होता कि तो इन वीडियो को शेयर करा, ठीक है। तो आज के क्लास के हिये ख़त्म करे थी। तो रौरे मन घर में रहा, सुरक्षित रहा, अपन ध्यान देवा, अपन घर वाला मन कर ध्यान देवा, ठीक है। तो बहुत बहुत धन्यवाद।